राजा वीर विक्रमाजीत को कहती है कि पिया जी, आप दक्षिण दिशा मत जाइएगा, वहां पर एक ऐसी औरत है जिसमें इतना घमंड है। ये राजा वीर विक्रमाजीत का परमेश्वर तो खटका लगे, इसी के लुगाई होगी। परमेश्वर तो राजा वीर विक्रमाजीत उन हंसों की हंसनी भी छुटाने का ख्याल करता है मन में। एक रोज राजा वीर विक्रमाजीत दक्षिण दिशा में चल पड़ता है परमेश्वर तो, और चलता गया, चलता गया, एक बहुत ही सुंदर कोठी, कोठी के ऊपर बहुत ही सुंदर लड़की और उसके खुले बाल और वो अपना केस सुखा रही परमेश्वर तो। आज जब राजा वीर विक्रमाजीत की इसी नजर पड़ी, वहां की बात कहण लग्या के चम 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 चमके लागे, जणु मोची चमके चेहरे पे। अब बोल पड़े न रुक्के मारूं, क्यों नाचे मूंड मंडेरे पे। बोला री, बोला ओ परदेसी, तू मन्ने बोल रहा है, बोला मेरे तै बोल रहा है ना, तो बोला संभल के बोलिए, तू मन्ने जाण रहा कोनी, मैं कौन हूँ। वहां की रागनी कि मैं कौन हूँ, तेरे वर्गे बोला 70 हांडे हैं उरे के। दादा की बात, चुक लिया बात। हो आगा देख बटेऊ मूरख, ठोकर लागे पां फड़के। ओ आगा देख बटेऊ मूरख, आगा देख बटेऊ मूरख, ठोकर लागे पां फड़के। ओ खांडेराव परी नै माणस लाखां गेर दिए घड़के। ओ देख बटेऊ मूरख, आगा देख बटेऊ मूरख, ठोकर लागे पां फड़के। खांडेराव परी नै माणस लाखां गेर दिए। परी नै माणस लाखां गेर दिए। और आदरणीय सुमेर सिंह जी स्वरूप से आदरणीय 100 रुपए से आदर मान सम्मान देते हैं। धन्यवाद, धन्यवाद। भला तू इतना सुथरा नहीं लागदा, भला तेरे जैसे तो लैण में लागे हैं। अर बोला मन्ने क्या हाल करया हूं उनका, के लिखा? ओ उस्ताद जो। ओ इतना सुथरा नहीं दिखता, वारूं जाने छैल पर। इसा ब्यावणिया नहीं दिखता, मारे मुठे पहल पर। इसा सोवणिया नहीं दिखता, मारे लेट पहल पर। जळ ज्या पंखे पखेरू की जो, आ जा मेरे महल। आज तै आ गया महल तले कै। मत ना आइए तू तड़के। खांडेराव परी नै माणस लाखां गेर दिए घड़के। ओ आगा देख बटेऊ मूरख, आगा देख बटेऊ मूरख, ठोकर लागे पां फड़के। खांडेराव परी नै माणस लाखां गेर दिए। परी नै माणस लाखां गेर दिए। आदरणीय, और दूसरी बात मैं कहण लगा, बोला तन्नै ये ऊपर लिख राख्या, बोला समझ में नहीं आ रहा, कैसे परदेसी को के बोला? ओहो, दोस्त जो हो तुर्रा आली किल्ली बणके, तुर्रा आली किल्ली बणके, गढ़ के देख आंख खुल जा। काशी जी में क्रोध धरी सै, पढ़ के देख आंख खुल जा। सैन वोट लग्या दरवाजे पे, पढ़ के देख आंख खुल जा। नाचे हुरी मेरे कमरे में, ओ चढ़ के देख आंख खुल जा। नहीं किसे ते करूं मोहब्बत, नहीं किसे ते करूं मोहब्बत, मर जा देश बाहर पड़ के। हाँ, हाँ, प्रधान जी आ जाओ। ये मोहब्बत, मोहब्बत में तो इसे हो रहे हैं। ओ खांडेराव परी नै माणस लाखां। ओ आगा देख बटेऊ मूरख, आगा देख बटेऊ मूरख, ठोकर लागे बागड़ के। परी नै माणस लाखां घेर दिए। परी नै माणस लाखां घेर दिए। या छोड़ दिया जाए माँ, तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे बोल, तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए। अरे बोल, तेरे साथ। यो आ गया राजा वीर विक्रमाजीत, जींस पहर के। नाम तो बता दो जी अपना। सलमान खान है। रवि जी सपोली से 50 रुपए से आदर मान सम्मान देते हैं, धन्यवाद, धन्यवाद। आदरणीय 100 रुपए से कमेटी अध्यक्ष राजकरण सिंह जी आदर मान सम्मान देते, धन्यवाद। 100 रुपए से सतबीर जी, सरूरपुर से सतबीर जी 100 रुपए से आदर मान सम्मान देते, धन्यवाद। और तीसरी कली में कहण लगी, तेरे जिसे बटेऊ तो बोले मैं गार के बणा के फोड़या करूं। बोले, तेरी के औकात है, बोले, मेरे आगे खड़्या होण की? बोले, तू मन्नै जाण्या कोनी है। बोले, जाण जाएगा तो बोले, उड़ै तेरा रफू चक्कर हो जाएगा। हाँ, क्या बात है, तेरे भी अच्छी सैन चल रहे हैं, सुधर जा। आने घर वाले सुधारेंगे तेरे कोई दिन पाछे। कैसे? तीसरी कली में दादा पंडित जी ने के लिखा और के बता दिया? ओहो! मार डाले। कैसे? दादा मांगेराम ने प्रेमी श्रोताओ के लिख दिया उस्ताद जो? ओ छोरे। मैं पतले मुंह की नागण सूं मत। मुंह की नागण सूं मत। छेड़ मेरे पिटारे। चार घड़ी का अरसा हो गया, समझा मेरे इशारे। लख्मीचंद वो बसोती पूछा, पूजण गुरुद्वार। मांगेराम बावळा हो गया, देख के मेरे चुबार। बिन सींगां के बैल बटेऊ, नाथ गैल मत ना फड़के। ओ छोरे हरियाणे आळे। ओ खांडेराव परी नै माणस लाखां। ओ आगा देख बटेऊ मूरख, आगा देख बटेऊ मूरख, ठोकर लागे पागड़ के। खांडेराव परी नै माणस लाखां घेर दिए। खांडेराव परी नै माणस लाखां घेर दिए। इश्क और प्यार का, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़े इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। क्या बात है।